लड़ाई हमेशा खत्म नहीं होंदी। जे एक अंदोलन जिते जांदा साडी लड़ाई उथो शुरू होंदी आ, अगली लड़ाई शुरू होंदी आ। कुछ जित्तियां जांदियां ने लड़ाइयां, कुछ रुक जांदियां ने, पर साडे जिहड़े इह संघर्ष ने इह जिंदगी भर चलदे रहिंदे ने, क्योंकि जिहड़ियां जोकां ने अपने सभ्याचार तों, अपने पंजाब तों, अपने संघर्षां तों, अपनी गुरुआं दी सिक्ख्या तों उहनां नूं जाणू कराईए। ते अज लोड़ आ माता गुजरी दी, माई भागो दी, भाभी दुर्गा दी, कि उहनां दे जो इतिहास आ उहनां नूं खोलिया जावे, खरोलिया जावे। ओह वारां, ओह भगत सिंह दीआं गल्लां, करतार सिंह सराभे दीआं गल्लां मुड़ उहनां नूं दस्सियां जाण, उहनां गल्लां दे चाचे छेड़े जाण। ना कि इह चाचे छेड़न की तेरा वीजा आ गया, तूं कदों जाणा है। कुड़ी नूं नौकरी मिल गई, मुंडा सैक हो गया, सारे कुछ हो जाने आ। हुण तक हुंदे आए असी, असी सारा पंजाब बाहर नहीं बैठे, इथे ही असी किरत करदे आ, इथे ही असी कमाउंदे आ। साडियां जमीनां ने जिन्हां नूं असी वेच के वट के उहनां नूं विदेशां च भेज रहे आ। तां याद रखण दी गल है कि असी मिट्टी नाल जुड़े होए लोक आ, ना कि असी ओह बच्चियां नूं तोड़ना, ना कि ओह जमीनां गहने करने। हाँ जी, हाँ जी, बापू बह जा। संघर्षी योधे हो जेड़े दिल्ली दिया बरूहा ते सभा सा एक साल कुछ महीने बैठ के आयो, तुसी आपदियां मंगा मनवा के आए सी, पर ए जेड़ी मोदी दी सरकार है ए बड़े गुरूर च रहिंदी है। मोदी कहिंदा है कि जो कोई देश दी औरत अंदोलन विच हिस्सा लैंदी है, असी विश्वास दवाउने आ कि तुसी ओह अंदोलन जित के मुड़ोगे।
ਜਦੋਂ ਕੋਈ ਔਰਤ ਅੱਗੇ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤਾਂ ਇਹ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਜਾਂ ਕੋਈ ਵੀ ਸਰਕਾਰ ਸੋਚ ਕੇ ਹੱਥ ਪਾਉਂਦੀ ਹੈ। ਜਦੋਂ ਇੱਕ ਔਰਤ ਜਨਮੀ ਅੱਗੇ ਲੱਗਦੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਉਸ ਮਾਈ ਭਾਗੋ ਦੀਆਂ ਵਾਰਸਾਂ ਮਾਤਾ ਗੁਜਰੀ ਦੀਆਂ ਜਾਈਆਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਤਸੱਦਦ ਝੱਲਿਆ, ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਲਈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵੱਡੀਆਂ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਜਾਈਆਂ। ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਨੇ ਦਿੱਲੀ ਵਿੱਚ ਸੀਸ ਦਿੱਤਾ, ਹਿੰਦੂਆਂ ਦੀ ਖਾਤਰ ਸੀਸ ਦਿੱਤਾ। ਸਾਡੇ ਕੋਈ ਜਾਤ ਪਾਤ ਨਹੀਂ ਸਾਡੀ ਜਥੇਬੰਦੀ ਵਿੱਚ, ਅਸੀਂ ਜਾਤਾਂ ਪਾਤਾਂ ਤੋਂ ਉੱਪਰ ਉੱਠ ਕੇ ਦਿੱਲੀ ਵਿੱਚ ਸੰਘਰਸ਼ ਕੀਤਾ। ਸੰਘਰਸ਼ੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਸੰਘਰਸ਼ੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਭੈਣਾਂ ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ। ਪੁੱਜੇ ਮੇਰੇ ਵੀਰ ਤੇ ਭੈਣਾਂ, ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ, ਫਤਿਹ ਬੁਲਾਓ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਮੈਂ ਵੀ ਪਹਿਲਾਂ ਇਸੇ ਜਥੇਬੰਦੀ ਚ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਆਹ ਜਿਹੜਾ ਝੰਡਾ ਬਣਾਇਆ, ਇੱਕ ਮੈਂ ਵੀ ਇਹੋ ਜਿਹਾ ਝੰਡਾ ਬਣਾਇਆ ਸੀ, ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਫਰਕ ਸੀਗਾ। ਬਹੁਤ ਚਿਰ 16-17 ਸਾਲ ਜਥੇਬੰਦੀ ਚ ਮੈਂ ਅਗਰਾਹਾਂ ਗਰੁੱਪ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕੀਤਾ। ਆਹ ਜਿਹੜਾ ਸਰਵਣ ਭੰਧੇਰਾ, ਇਹ ਮੇਰਾ ਭਾਸ਼ਣ ਸੁਣ ਕੇ ਮਿੰਦੀ ਚੌਂਕ ਦੇ ਵਿੱਚ ਸੀ ਤਾਂ ਉਸਨੇ ਸੁਣਿਆ ਮਾਲਵੇ ਦੀਆਂ ਮੈਂ ਖੁਦਕਸ਼ੀਆਂ ਬਾਰੇ ਸੁਣਾ ਰਿਹਾ ਸੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ, ਮੈਂ ਮਾਸਟਰ ਸਾਹਿਬ ਸਿੰਘ ਤਰਸਪੁਰਾ ਦੇ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਤਾਂ ਇਹ ਸੁਣ ਕੇ ਇਹਦੀ PhD ਕੀਤੀ ਹੋਈ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਉੱਤੇ, ਇਹਨੂੰ ਨੌਕਰੀ ਮਿਲਣੀ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਕਮੇਟੀ ਚ, ਤਾਂ ਇਹ ਸਾਡੇ ਕੋਲ ਆਇਆ, ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਜਥੇਬੰਦੀ ਚ ਰਲਾ ਲਓ। ਤਾਂ ਫਿਰ ਇਹ ਬਲਾਕ ਚ ਰੱਖਿਆ, ਫਿਰ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਧਾਨ, ਫਿਰ ਸਾਧ ਸਿੰਘ ਦੀ ਮੌਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸੰਘਰਸ਼ ਕਮੇਟੀ ਚੜਿਆ ਗਿਆ ਤੇ ਮੈਂ ਡਕਾਉਂਦਾ ਚੜਿਆ ਗਿਆ। ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਸੰਘਰਸ਼ ਆ, ਇਹ ਸੰਘਰਸ਼ੀ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਤੋਂ ਬਗੈਰ ਨਹੀਂ ਲੜਿਆ ਜਾਂਦਾ। ਅੱਜ ਕੁਝ ਫੇਸਬੁੱਕੀਏ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਾਮਰੇਡ ਬਨਾਮ ਸਿੱਖ, ਕਾਮਰੇਡ ਬਨਾਮ ਕਾਂਗਰਸ ਹੋ ਸਕਦੀ ਆ, ਅਕਾਲੀ ਹੋ ਸਕਦੇ ਆ, ਭਾਜਪਾ ਹੋ ਸਕਦੀ ਆ, ਕਾਮਰੇਡ ਬਨਾਮ ਸਿੱਖ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੇ। ਸਿੱਖ ਬਨਾਮ ਹਿੰਦੂ ਮੁਸਲਮਾਨ ਹੋ ਸਕਦੇ ਆ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਜ਼ੋਰ ਇਹ ਦੋ ਕਿ ਭਾਜਪਾ ਨੇ ਇਹ ਵੰਡੀਆਂ ਪਾਉਣੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰੀਆਂ, ਸੰਘਰਸ਼ ਤੋਂ ਡਰ ਗਈ ਸੀ ਭਾਜਪਾ, ਬਖਲਾ ਗਈ ਸੀ। ਜਦੋਂ ਅਸੀਂ 26 ਨਵੰਬਰ ਨੂੰ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚੇ ਸੀ, ਉੱਥੇ ਅਸੀਂ ਸਾਰੀਆਂ ਰੋਕਾਂ ਤੋੜ ਕੇ ਰਾਤ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਹੋਏ ਉੱਥੇ ਅਸੀਂ ਟਿੱਕਰੀ ਬਾਰਡਰ ਤੇ, ਕੋਈ ਸਿੰਘੂ ਬਾਰਡਰ ਤੇ ਪਹੁੰਚਿਆ ਸੀਗਾ। ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਆ ਬਖਲਾ ਗਈ ਸੀ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ 26 ਜਨਵਰੀ ਨੂੰ ਵੀ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਪਾਲਾ ਪਾਉਣ ਦੀ ਹਿੰਮਤ ਕੀਤੀ ਪੂਰੀ ਸਰਕਾਰ ਨੇ। ਕੁਝ ਕੁ ਪਿੱਛੇ ਲੱਗੇ ਪਰ ਉਹ ਪਾੜਾ ਪਾਉਣ ਤੋਂ ਬਚ ਗਏ, ਕਿਉਂਕਿ ਉੱਥੇ ਸਿਆਣੇ ਆਗੂ ਸੀ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਜਥੇਬੰਦੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸੰਘਰਸ਼ ਚੱਲਦਾ ਸੀ ਉਹਨੂੰ ਬਚਾਇਆ, ਅਤੇ ਉਹ ਸੰਘਰਸ਼ ਨੂੰ ਤੋੜਨ ਵਾਸਤੇ ਘੱਟੋ ਘੱਟ 6 ਮਹੀਨੇ ਲੱਗੇ ਸੀ 26 ਜਨਵਰੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ 6 ਮਹੀਨੇ ਲੱਗੇ ਸੀ। ਤੇ ਜਦੋਂ ਕਹਿੰਦੇ ਲੋਕ ਵੀ ਤੁਸੀਂ ਗਾਲਾਂ ਕੱਢਦੇ ਆ, ਤੁਸੀਂ ਕਾਮਰੇਡ ਆ, ਤੁਸੀਂ ਐ ਕਰਦੇ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਜਾਂਦਾ ਜੇ ਟਰੱਕ ਪੂਰਾ ਲੋਡ ਹੋਵੇ, ਉਹ ਸੜਕ ਤੇ ਜਾ ਰਿਹਾ ਹੋਵੇ, ਉਹਦੇ ਮੂਹਰੇ ਮਰੂਤੀ ਕਾਰ ਆ ਲਿਆ ਕੇ ਬ੍ਰੇਕ ਮਾਰ ਦੇਵੇ, ਤੇ ਉਹ ਟਰੱਕ ਨੂੰ ਵੀ ਬ੍ਰੇਕ ਮਾਰਨੇ ਪੈਂਦੇ ਨੇ। ਤੇ ਜਦੋਂ ਫਿਰ ਉਹ ਲੋਹ ਟਰੱਕ ਨੂੰ ਉਹ ਡਰਾਈਵਰ ਫਿਰ ਗਾਲਾਂ ਹੀ ਕੱਢਦਾ ਹੁੰਦਾ ਲੋਹ ਟਰੱਕ ਵਾਲਾ, ਉਹ ਫਿਰ ਟਰੱਕ ਨੂੰ ਦੁਬਾਰੇ ਚਲਾਉਂਦਾ, ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਇਹਨੇ ਮੋਸ਼ਨ ਘੱਟੋ ਘੱਟ 10-15 ਕਿਲੋਮੀਟਰ ਨਾ ਕਿ ਫੜਨਾ ਗਾ, ਤੇ ਉਹ ਮਰੂਤੀ ਕਾਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕਹੋ ਨਾ ਕਹੋ ਕਹੂਗਾ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਫੇਸਬੁੱਕ ਹੀ ਗਏ ਆ, ਇਹ ਸੰਘਰਸ਼ੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਭੈਣਾਂ ਭਰਾਵਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਸਰਕਾਰਾਂ ਤੋਂ ਨਾ ਜਾਗ ਕਰੋ, ਸੰਘਰਸ਼ੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਹਰਿਆਣੇ ਦੀ ਕੱਟੜ ਸਰਕਾਰ ਮੁਰਦਾਬਾਦ, ਸੰਘਰਸ਼ੀ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ। MSP ਦੀ ਗਰੰਟੀ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾ ਕੇ ਰਹਾਂਗੇ, MSP ਦੀ ਗਰੰਟੀ ਦਾ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾ ਕੇ ਰਹਾਂਗੇ, ਇਹ ਸਾਡਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ, ਸਾਡਾ ਇੱਕ ਜਿੰਦਾਬਾਦ। ਮੈਂ ਬਚਿੱਤਰ ਕੌਰ, ਧਰਮਕੋਟ ਬਲਾਕ ਦੇ 71 ਹਾਂ ਜੀ। ਇਹ ਕੁਝ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਚੋਂ ਜੇ ਆਪਦੀਆਂ ਮੰਗਾਂ ਮਨਵਾਉਣ ਦੇ ਲਈ ਦਿੱਲੀ ਨੂੰ ਕੂਚ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਅਸੀਂ ਆਪਦਾ ਵੱਡਾ ਧਰਨਾ ਲਾਵਾਂਗੇ, ਪਰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉੱਥੇ ਰੋਕਿਆ, ਉਸ ਰੋਸ ਦੇ ਵਜੋਂ ਅਸੀਂ ਇਹ ਰੇਲਾਂ ਰੋਕੀਆਂ ਨੇ ਕਿ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਤਸੱਦਦ ਕਿਉਂ ਹੋ ਰਿਹਾ। ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਤਸੱਦਦ ਇੰਨਾ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿ ਕੋਈ ਉਹ ਮੁਗਲਾਂ ਦੀ ਫੌਜ ਚੜ੍ਹ ਕੇ ਸਾਡੇ ਭਾਰਤ 'ਤੇ ਆਈ ਹੋਵੇ।
उन्हां नूं असीं इह दसणा चाहुंदे हां कि असीं इस देश दे वासी हाँ, यह पंजाब दे वासी हाँ, असी कोई खाड़कू नहीं है, खालिस्तानी है, पाकिस्तानी नहीं है। उस रोस वजों कि उन्होंने तसद्दर क्यों ढाया जा रहा है, उस रोस वजों असी 12 तो लैके 3 तक सारे पंजाब दे विच रेलां रोकण दा जिहड़ा अग्राहां जथेबंदी वल्लों सानू कल शाम नू काल आई, असी उहदे करके रेलां रोकण दा जिहड़ा बनाया। अग्राहां जथेबंदी वल्लों संयुक्त किसान वल्लों जिहड़ा काल है वह हैगी आ साडी जी, कल नूं जिहड़ा साडा सारा भारत बंद दा सद्दा है, ये सारियां कुल जिहड़ियां जथेबंदियां ने उन्हां वल्लों काल है कि कल पूर्ण तौर पर भारत बंद किया जाऊगा, तो 24 तरीक नूं साडी जिहड़ी जथेबंदी है पक्के तौर पर धरना लाने लई चंडीगढ़ जावे तो मंगा मनवा के आवेंगे। मैं लखवीर सिंह भारतीय किसान यूनियन एकता अग्राहां ब्लाक मोगा वन बहत सकत्तर जी, साडे हक्की मंगा की खातर साडे किसान 13 तरीक नूं दिल्ली कूच करन गए सीगे, उत्थे वड्डे वड्डे बैरीकेड लाते, उस तो बाद उत्थे गोलियां चलाईयां गईयां, लाठी चार्ज किया गया, साडे किसानां नूं जख्मी किया गया बहुत बुरी हालात दे विच, जिस दे संबंध विच संयुक्त किसान मोर्चे ने फैसला किया सीगा वी पंजाब दे विच जिन्नियां वी रेलां वो साडे अज्ज 7 थावां ते असी रेल चक्का जाम किया उहदे संबंध विच ही, ते नाल ही इह साडा संकेत जांदा वी जिहड़े साडे किसान भरा अज्ज शंभू बार्डर ते जां खनौरी बार्डर ते लड़ रहे ने उह साडे ही ने, भी सरकार ये मन चो भुलेखा कर दे भी कल्लियां थोड़ियां जथेबंदियां गई ने, प्रोपर पूरे भारत दियां जथेबंदियां उन्हां किसानां दे नाल ने जिहड़ियां वख वख थावां ते बैठियां प्रोटेस्ट करदियां ने, धरने करदियां ने, आपदी हक्की मंगां दी खातर बैठे लड़ रहे ने, असीं उन्हां दे नाल आ जिहदे संबंध दे विच अज्ज संयुक्त किसान मोर्चे वल्लों एमरजेंसी काल ते वख वख थावां ते असीं जिहड़ियां रेल चक्के जाम कीते होए ने। जदों असीं 2020 दे विच दिल्ली गए हाँ, बेशक दिल्ली नहीं पहुँचे, बार्डरों पर बैठे रहे हैं, उदों भी बहुत मीटिंगां कीतियां, उदों भी मीटिंगां दे जिहड़े सिट्टे आ बेसिट्टे निकले आ, मीटिंग कर लेंदे ने असीं आह करांगे असीं यों करांगे, पर वो जिहड़े नतीजे जिहड़े आउंदे ने वो नहीं सही निकलदे बाहर, इस वास्ते मीटिंगां करनगे होर भी करनगे भरोसे च भी लैणगे, पर सानूं पता हैगा इन्हां विचों मीटिंगां च कुछ निकलण वाला नहीं हैगा, बेशक उह कमेटी बना लैण पर वो कमेटी जे बनाउणी तां साडे किसानां दी बनाउण, आपदी कमेटी ना बनाउण, कमेटी उन्होंने पिछली बार भी बनाई सी आपदे बंदे खड़े करके कमेटी बनाई सी, जिहदे करके हुण इन्ना लम्मा समा हो गया हुण तक MSP ते उन्होंने कोई गलबात नहीं की, असी तां सिर्फ जो साडियां हक्की मंगां ने उन्हां नूं पूरा करवाउण वास्ते जा रहे हैं। साडा पहलां दा ऐलान सी वी असी जिहड़ियां आपणियां राज्यां दीआं राजधानियां हैगियां स्टेटां दीआं उत्थे असी बैठांगे, साडा 24 तरीक दा ऐलान पहलां दा हो चुक्या सीगा, पर जिहड़ियां इह गलत अफवाहां फैलाईआं जा रहीआं ने साडा इलैक्शन तां कोई नहीं, हाँ सानूं लग्गिया असीं उह तरीके नाल फिर गांह करांगे कारवाई जिवें होइआ, जे साडी सरकार ने गल ना मन्नी तां असीं उह वी गांह करांगे। मेरा नाम बरिंदर कौर है जी, पिंड रामे तो, मैं पिंड प्रधान हाँ जी औरतां औरत कमेटी दी, जे सरकार दीआं नीतियां ने जिहड़ियां लोक विरोधी ने, किसानां विरोधी ने, मजदूर विरोधी ने, उन्हां दे खिलाफ़ साडा जिहड़ा मोर्चा है उस खिलाफ़ असीं विरोध प्रदर्शन कर रहे हैं, पर अज दा खास इस करके आ क्योंकि जिहड़ा इक जत्था जिहड़ा दिल्ली वल गया होया उन्हां नूं रोकिया गया ते उन्हां दे उपर अथरू गैस सारा कुछ तशद्दद किया जा रहा, उस विरोध दे विच जिहड़ा अज असीं रेल जाम किया होया संघर्ष दा जी, सरकार सानूं मजबूर करदी है जिहे जिहियां उहदियां नीतियां जिन्नियां भैड़ियां हुंदियां जाणगियां साडे संघर्ष उन्ने ही तेज़ हुंदे जाणगे, पर साडे संघर्ष ने जिहड़े उह हमेशा शांतमई ने ते शांतमई ही रहणगे, इह तां आउण वाला समां दसूगा, पर जे उहनां ने कोई मीटिंग करनी हुंदी या इह हुंदा सरकार दा भी इस तरां दी जिहड़ी दुबारा इस तरां दी घटना ना वापरे तां उहने कोई ना कोई सिट्टा पहले ही कढ देणा सीगा। देखो पहला जिहड़ा मोर्चा फतेह होया पर कुछ मंगा ने जिवें खास करके MSP दी मंग है ते जिहड़े किसानां दे उपर झूठे परचे पाए होए ने उह रद्द नहीं होए, बहुत सारियां मंगा ने जिहड़ियां हले पेंडिंग पईआं ने, किसानां दी जिहड़ी पेंशन दी गल है वह भी पेंडिंग पई है, कई सारे मुद्दे ने अग्राहां जथेबंदी का पूरा एक मुद्दों के उत्ते जिहड़ा पैंफलेट कढ़े गए ने, ते औरतां दा जिहड़ा संघर्ष है या औरतां दी जिहड़ी गिणती है जे औरतां होणगीआं तां मोर्चा जल्दी ते आसानी नाल जित्ता जांदा क्योंकि साडी ताकत है जिहड़ी ज़्यादा हुंदी है। ये तो जी देखो उपरली कमेटी है जिहड़ी जिस तरह का वह योजना बनाएगी उलीकेगी, जिस तरह के वह प्रोग्राम उलीके जाएंगे उस तरह का जिहड़ा थल्लों हुंगारा मिलेगा, जो भी उन्हां दी रणनीति होएगी असीं उस मुताबिक ही चलांगे। मेरा नाम सुखचैन सिंह है जी, मैं जिला प्रधान भारतीय किसान यूनियन एकता डकाउंदा मनजीत ढेर वाली, साडा मकसद यह है भी जिहड़ा हरियाणे बार्डर के उत्ते साडे किसानां दे उत्ते लाठीचार्ज किया जाता अत्याचार किया जा रहा है उहदे रोस वजों असी अज अग्राहां ग्रुप नाल रल के इत्थे असी जिहड़ा जाम रेलां दा लाया
तो असी इदू बाद इदू बड़ा भी एक्शन लवेंगे जो साढ़े आगू कहे तो अं पिछे नहीं हटा वो साढ़े ही है जिहड़े उत्थे जिन्हां ते जबर हो रहा वो कोई होर नहीं गे जो आ फेसबुक के उत्ते पा रहे ने बई ये कामरेड ने ते ये कामरेड बनाम सिख बनाउंदे ने कामरेड बनाम सिख नहीं हुंदा कामरेड बनाम कांग्रेस हो सकती है अकाली हो सकदे आ भाजपा हो सकती है पर ये कामरेड बनाम सिख है ये जान बुझ के वो लोग ने जो कि ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਪਾੜਾ ਪਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਆ ਵੀ ਇਹ ਜੱਥੇਬੰਦੀਆਂ ਖਿੰਡ ਜਾਣ ਇਹ ਭਾਜਪਾ ਦੇ ਜਿਹੜੇ ਆ ਹੱਥ ਠੋਕੇ ਨੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਅਸੀਂ ਤਿੰਨ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਰੱਦ ਕਰਾਏ ਆ ਉਹ ਕਾਮਰੇਡਾਂ ਦੇ ਸਹਿਯੋਗ ਨਾਲ ਅਸੀਂ ਕਾਮਰੇਡੀ ਵਿਚਾਰ ਵਰਤ ਕੇ ਉਹ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਤਿੰਨ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਆ ਉਹ ਅਸੀਂ ਰੱਦ ਕਰਵਾਏ ਆ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਫੇਸਬੁੱਕੀਆਂ ਨੂੰ ਵੀ ਤੁਹਾਡਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਬਣਨਾ ਇੱਥੇ ਬੈਠ ਕੇ ਜਾਂ ਤਾਂ ਖੁੱਲ੍ਹੇ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਜੰਗ ਜਾਰੀ ਹੈ ਉੱਥੇ ਆਵੋ ਫਿਰ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਨੂੰ ਸਮਝਾਂਗੇ ਇਕੱਲਾ ਫੋਨ ਚਲਾਉਣ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਮਸਲੇ ਹੱਲ ਨਹੀਂ ਹੋਣਗੇ ਉਹ ਸਾਡੇ ਥੋੜ੍ਹੇ ਜਿਹੇ ਕਹੋ ਮਤਭੇਦ ਹੁੰਦੇ ਨੇ ਅਸੀਂ ਜੇ ਚਾਰ ਭਰਾ ਚਾਰੇ ਭਰਾਵਾਂ ਦੀ ਨਹੀਂ ਆਪਸ ਵਿੱਚ ਬਣਦੀ ਹੁੰਦੀ ਅੱਡੋ ਅੱਡ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹੈਗੇ ਪਰ ਅਸੀਂ ਜੇ ਉਹਨਾਂ 'ਤੇ ਭੀੜ ਪੈਂਦੀ ਆ ਅਸੀਂ ਪਿੱਛੇ ਹਟਣ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਗੇ ਅਸੀਂ ਉਹ ਬੰਦੇ ਹਾਂ ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀ ਸਵਾ 500 ਜਥੇਬੰਦੀ ਆ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀ ਅਸੀਂ ਫਿਰ ਰਲ ਕੇ ਇਹ ਮੋਦੀ ਦੇ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਮੁੱਕਾ ਮਾਰਾਂਗੇ ਕਿ ਬੇਸੁਰਤ ਹੋ ਕੇ ਡਿੱਗ ਪੂਗਾ ਅਤੇ ਆਹ ਜਿਹੜੇ ਬਾਰਡਰ ਬੂਡਰ ਆ ਇਹ ਤਾਂ ਫਿਰ ਖੁੱਲ੍ਹ ਜਾਣਗੇ ਸਵਾ 500 ਜਥੇਬੰਦੀ ਦੀ ਫੌਜ ਦੇਖ ਲਓ ਕਿੰਨੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਫਿਰ ਇਹ ਬਾਰਡਰ ਬੂਡਰ ਜਿਹੜੇ ਅੱਗੇ ਨੂੰ ਟਰੈਕਟਰਾਂ ਮਗਰ ਪਾ ਪਾ ਕੇ ਇਹ ਤਾਂ ਮਿੰਟਾਂ ਸਕਿੰਟਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਖਿੱਲਰ ਜਾਣਗੇ ਅਸੀਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੰਗਾਂ ਉਹ ਜੇ ਉਹ ਲੜ ਰਹੇ ਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡੀਆਂ ਮੰਗਾਂ ਬਾਤਰ ਹੀ ਲੜ ਰਹੇ ਆ ਅਤੇ ਅਸੀਂ ਜੇ ਲੜ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹੋਰ ਰਹੇ ਜਬਰ ਦੀ ਖਾਤਰ ਲੜ ਰਹੇ ਹਾਂ ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਇੱਕ ਹੈਗਾ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹੀ ਹਾਂ ਕੋਈ ਅਸੀਂ ਵੱਖੋ ਵੱਖ ਨਹੀਂ।